मारा राम जी, ए सांवरिया सेठ ही घणो पड़े रियो है। राम, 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 राम। अरे दासा, राम राम, कीकर ठीक हो कोई? हाँ बाई, ठीक हूँ, ही घणो पड़े रिया जको बैठा हो तावड़िए। कोई है कीकर, सब ठीक है? मैं तो देख्यो घणा दन वे गया जको थोड़ा धाका ने जाओ, कोई वातो आतो करन आऊं। कीकर बींदणी बीजी हावळ है थोड़ी? अरे बाई, वींदणी रो तो तू पूछ ही मती। वींदणी कोई मली है, मने तो गोडा दे दिया जबरा। आ पढ़ी लिखी वींदणी जको तो को बाकी उठे ही कोनी टेम माथे। ओ मारो सोरो टेम माथे उठे ने वने सा वणाई ने मोसा माथे ले जाइन दे, जणे वींदणी सा उठे ने बैठा वे। कोई काम नी करे ने मारा सोरा ने एड़ा तंग करे वा तो। ए भाई दासा, वींदणी थोरी यूं करे, सोरो सा वणाइन देवे। ए भाई, जुलम कर दिया ये तो। कोई करूँ भाई, मैं तो मैं खुद ही काम करूँ, ने हेंग दन मारा कपड़ा ही मैं धोऊँ। वींदणी ने के देवूँ तो के मारे तो सर्दी परे ने मारे तो हाथ ठरे। अठे थोरे तो वॉशिंग मशीन की कोनी, तो मैं कपड़ा कीकर धोऊँ? तो वा तो धोवे कोनी, मने खुद ने निसोई नोकणा पड़े। देखो, मैं तो बैठी हूँ तावड़े में, कोई करूँ मैं? वाह दासा ओ, ने कोई देण नी करनी, हमें कोई करो, जेड़ी लिखियोड़ा वे जेड़ा मल जाए। हमें मली तो मली, हमें पसे। वींदणी थोरे तो अणियारा हूँ तो घणी फूटी है ओ। गोरी न होरी ने। हैं? मैं तो देख्यो दासा रे तो वींदणी बढ़िया जको मौज आईगी। थे तो पहले ही घणो ही दख देख्यो भाई ओ। घणो ही काम करता तो हाउजी रे मुंडा काने हेंग दन काम करता। ओ कीधो ने ओ कीधो ने। हमें तो देख्यो हुक आई। नी ओ, का ना हुक आवे, मारे तो हुक लिखियोड़ो ही कोनी। कठू आवे? मैं तो पहला ही घणो ही काम कीधो। ना हमें मैं देख्यो वींदणी लावो। जको मैं को रे होरा रो काम, बा घरो काम कर दे ने मैं मारे बैठी रहूं ने मौज करूं ने। बाकी आपो सेवतो जको कोई नी वेवे। जको भगवान सांवरिया सेठ करे जीस वेवे। पढ़ोड़ी लावो, पढ़ोड़ी लावो, पढ़ोड़ी लाई तो हमें लो मारे तो काम ही नी करे। ने रोज मारा सोरा ने तंग करे कि मने तो होटल में खाणो खवाड़न ले जाओ, खाणो ही बरोबर नी बणावे। हमें दासा यूं बताओ, थोरी बेटी वा हावरे जाए नी, वा की करे, वने तो हेंग ठीक है के? ओ, बेटी री बात करो के? मारी बेटी रे तो घणो ही हुलो है। वा तो कोई करी, मारी बेटी ने तो मौज है मौज। वा तो how होरा हूँ तो वेगी नेरी। जको वा तो एकलीस वणावे ने एकलीस खावे। हमें दो जणा रे कतरो काम है। काम करे करे ने मारा पावणा एड़ा है, समझदार, अतरा होशियार है के जको मारी सोरी केवे ज्यूस करे काम। वा केवे के मने सा वणाइन लावन दो, तो सा वणाइन लाई दे। हर छुट्टी ने मने बारे घुमावन ले जावा, तो घुमावन ले जाए। ने मारे तो पावणा मलिया एकदम बढ़िया, लाखों में एक। एड़ा पावणा तो किस्मत वालों ने मले। मारे तो घणी किस्मत चोखा है जो मने एड़ा पावणा मलिया। वाह दासा, थाने तो पावणा तो घणा ही बढ़िया मलिया। हाँ, देखो थारी बेटी ने कड़ा घुमावन ले जावे ने, साया पलंग माथे ले जाइन दे थारी बेटी ने ने। हैं? जोरा मलिया ने पावणा तो। हाँ, आ तो मने बढ़िया बात लागी कि मारी बेटी तो घणी होरी है। तने ठा है, पसे अमी सेत ही जण वई। नी जणे पसे कई साल तो निकल जाए, भाई भेळा रो, भाई भेळा रो। जण मारी सोरी कदी पया केवटी। मैं तो कह दी तू तार नेरी वेजा, हम होरी घणी रही। हेंग दन how कन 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 करती। जो वा तो वेगी नेरी हमें। वा तो होरी है। वा तो फोन करे, 2-2 घंटा में बात करे। नी जण टाइम ही नी मलती बात कराने। देखो दासा, लोगों रा मन में वो ही फर्क है कि आज थारो बेटो बू रे वास्ते करे जण तो थाने केड़ो लागे कि बेटो बू रो गुलाम वे गयो, ने मारो केणो नी माने ने वो के जीस करे, ने आपो रा पावणा बेटी रो केणो माने जण आपो ने कतरा बढ़िया लागे। जण भाई वो है तो वही तो कनी बेटी वही हो। अरे मारी बेटी तो थाने ठा है, केड़ी फूटरी ने वाटरी ऐस मौज वटे रियोड़ी। मैं घणी दोरी पाळ पोळ ने मोटी कीधी हूँ। ने घणी दोरी वने पढ़ाई ने कीधी ने अतरी होशियार कीधी ने पसे वने हावरे मेली। जको वा हमें अतरो काम करी के, वा अतरो काम नी करे, जण वास्ते पसे मैं कह दी तू तारे नेरी वे, आपी कोई एकली रे थोड़ो काम वे तो होरो करे। अरे दासा, बुरो मोना री बात कोनी, बाकी थोरी बीनणी है जको वाई तो कनी बेटी से, वाई पसे लाण अतरो कीदोड़ी, थे तो हमें शौक देखिया जको पढ़ियोड़ी लाई, तो हमें वा धीरे धीरे हीकती हीकी हो दासा, हैंग काम करी होळे होळे। थे वने नेसा हूँ बतावणो के बेटा ओ कर, बेटा ओ यूं कर, बेटा यूं कर। वा हेरो री बीनणी गांव में आईगी। जणे वने दोरो लागे ने हाल थोड़ा दन तो, तो वने काम हिकावो थे। अरे थे को बाकी कोई हिकाऊं वने काम, वने तो मारी भाषा ही हमज में नी आवे। वो तो बोले के सासू जी थे कोई को रिया हो, सासू जी थे कोई को रिया हो, मने तो वने ठा ई नी पड़े। मैं कोई करूं मैं तो। अरे, आपो देखो के हेरो री सोरियो काम नी करे, हेरो री तो घणी करे। अरे, वे तो भाई रा फोटा ही नोक दे, हैंग घणो ही काम करे। अड़े वणो काम करावणो वे तो हैंग करी। नी ओ, मने तो वे गोडा दे दिया। मारी बेन री जेठोणी री वा देरोणी है नी, वा कियो के वा वटे सोरी सोखी है। जको मो देखियो कोई कोनी, वटे सोखी है तो वटु कर दो। बाकी मने कोई ठा, मारा बुढ़ापा में एड़ो वेग्यो के भाई हमें वींदणी मारे कदी हळ में आई ने कदी मारो काम करी ने। अरे यूं को के दासा, जण तो बेटी री how वई बापड़ी बुढ़ी वई नी हो। वा तो थो करती बुढ़ी वती हती, मैं तो आई जण देखी थी। जण हमें वा कीकर करती वई हो, थोरी सोरी नेरी वेगी जणे। हाँ तो करे जणो कोई। मारी सोरी रे तो देवर जेठ है स्यार, जको वे तो कर दे। मारी सोरी रे कोई एकली ठेको थोड़ी लीधोड़ी। वरे देरोणी जेठोणी नी है जो वे ही करी थोड़ा थोड़ा दन। अरे दासा, हैंग यूं होचता वे तो थोरी बेटा दो है जणे पसे वा देखी के वे ही करी ने वे ही करी। अरे मारे तो दो बेटा है तो एक ने तो पनावणो है, थू ही कटने बात करे। जणे पसे आइस करी पसे, वने तो पनाई ने वींदणी लाऊं, जणे पसे वनी आस राखूं। जेरे तो आइस करी जणे वे नी। हाँ, हमें टेम माथे के थे पनाई ने नेनकी वींदणी लाई दो टेम माथे। देखो, दोई हले मले ने करे तो ही होरो करी। ने मैं तो यूं केवूं के अपोरी बू ने राखो के ज्यूं बेटी ने राखो। बेटी ने केवो के how री सेवा कर, नेरी क्यों वेरी? ने सेवा तो करी जणी सई। बेटियों सेवा करी जणे पसे ए वो आपी करी सेवा। के हाँ, नी जणे ए तो कई मारी नणंद तो वटे सेवा ही नी करे ने, मैं क्यों करूँ वटे? वाह ओ वाह, हमें ज्ञान देणा बंद करो, मारे तो धकी माथो दुखे आगो घणो। मैं तो देख्यो थोड़ी दूर आई ने बैठी हूँ। ने ये जको आई आई ने ज्ञान देवे कि यूं नी यूं करनो ने। मारी सोरी बापड़ी काम करे तो हैंग दन फसको वा काई वे जाए ने काम कर कर ने काण वास्ते करी। अरे दासा, मैं तो मैं आई थोड़ी दूर जा सकन तावड़े हेटी बहूं। ने थे तो एड़ी एड़ी वातो कर कर ने मने हैंग डाब सो कीधी। ने मैं तो मार जाऊँ, मार तो घरे काम मोकळो पड़्यो। ने थे चैनल ने सब्सक्राइब कर दीजो ने लाइक कर दीजो।